کووڈ-19 بحران کے دوران جہاں پورے ملک کے تعلیمی ادارے بند ہو گئے تھے اور طلبہ اپنے اپنے گھروں میں قید تھے اور حصول علم کا سلسلہ بھی منقطع ہو چکا تھا، ایسے وقت میں ارریہ ضلع کے گیاری گاؤں واقع حسنی ایجوکیشنل اینڈ ویلفیئر ٹرسٹ اور انم پبلک اسکول کے منتظمین، بالخصوص مولوی مصور ندوی، تعلیم سے دور ہوئے طلبہ کے لیے نعمت ثابت ہوئے۔ ان کا کہنا ہے، ہم نے دیکھا کہ بچے گھر میں آ کر کھیل کود میں مصروف ہو گئے اور تعلیم سے بالکل دور ہوتے جا رہے ہیں۔ تب یہ فکر لاحق ہوئی کہ اس طرح بچوں کا مستقبل تباہ ہو جائے گا۔ اس لیے بچوں کے والدین سے ملاقات کر انہیں بچوں کے تئیں ہمدردی کا اظہار کر تعلیمی سلسلے کو جاری رکھنے پر راغب کیا۔ پھر 3-4 طلبہ کا گروپ بنا کر صبح، دوپہر، شام کا وقت مقرر کیا اور مختلف اوقات میں تعلیم دینے کا سلسلہ شروع کیا۔ یوم جمہوریہ کے موقع پر 2 پروگرام منعقد کیے گئے۔ ایک پروگرام صبح کے وقت میں پرچم کشائی پر منحصر تھا، جبکہ دوسرا پروگرام قرآن کریم کی سعادت سے سرفراز ہوئے طلبہ کے لیے دستار بندی کا تھا۔ اس دستار بندی کے پروگرام میں گاؤں والوں کا بھرپور تعاون حاصل رہا۔ اس پروگرام کی صدارت علاقے کے معروف عالم دین و بزرگ شخصیت حضرت مولانا نبی حسن نے فرمائی۔ پروگرام کے مہمان خصوصی مولانا عارف صاحب شیخ الحدیث پانولی گجرات تھے۔ پیش ہے محمد اسد کی یہ خاص رپورٹ۔ الحمدللہ رب العالمین والصلاة والسلام علی سید المرسلین خاتم النبیین۔ دانشوران نظام، ہمارے گاؤں گیاری اور پنچایت کے سبھی پرتنیدھی، مکھیا وسیم الرحمان صاحب اور سرپنچ محمد مسرور عالم صاحب اور سبھی ممبران، معزز ذمہ داران، مہمان محترم، سامعین اکرام، میرے بھائی اور بہنوں، آج کا دن ہمارے لیے بہت ہی سعادت اور مسرت کا دن ہے کہ ملت اسلامیہ ہند کی مقتدر اور رہنما ہستیوں، علماء اور قائدین نے ہماری اس سرزمین کو اپنے قدوم میمن کے نزول سے نوازا ہے۔ نشہ تر پادا، گوہر در صدف، وقوع در کل، آنکھ در لطف ندارہ کہ تو در ترانے ماست۔ ہمارے گاؤں گیاری کے اس اول اور عظیم الشان تاریخی اجلاس دستار بندی میں اپنی گوناگون مصروفیات اور موسم کی سرد لہری کے باوجود آپ کی اس پرخلوص و پرجوش شرکت اور تشریف آوری پر نہایت ہی ادب و احترام کے ساتھ ہم آپ کا تہہ دل سے خیر مقدم اور کمال فرحت و انبساط کے ساتھ خوش آمدید کہتے ہیں۔ اہلا و سہلا و مرحبا بکم مع التقدیم، ازکی التحیات، اطیب التسلیمات الیکم۔ حضرات، عالمی وبا کووڈ-19 کے ہندوستان میں پرپجا گاڑ دینے کے بعد ہما شما کو جن تباہیوں اور تاریکیوں سے گزرنا پڑا اور آج بھی جن آزمائشوں کا سامنا ہے، ان میں سب سے بڑی آزمائش مدارس و مکاتب اور اسکول و کالجز کے طلبہ، اسکالر، حفاظ اور علماء کا تعلیمی و تدریسی تعطل ہے، جس کی وجہ سے کتنے ہی حفاظ، علماء، طلبہ فیکٹریوں اور کارخانوں اور کھیت کھلیانوں میں پہنچ گئے، کتنوں کی زندگیاں تباہ ہوئی اور کتنے ہی معصوموں نے اپنی بستی اور سماج کے خراب ماحول سے متاثر ہو کر مدارس اسلامیہ کو ہمیشہ کے لیے خیر آباد کہہ دیا۔ یہ ہم لوگوں کے لیے بہت بڑا لمحہ دیا ہے۔ محترم سامعین، یہ جو آپ کے سامنے حفاظ کرام بیٹھے ہیں، اگر ادنا بھی غفلت برتی گئی ہوتی، ہم نے مسجدوں میں تقریریں کی، جگہ جگہ پہنچ کر کے ہم نے یہ صدا لگائی کہ اللہ کے واسطے ان بچوں کی حفاظت کر لیجئے، ان کا جو علم ضائع ہو رہا ہے، جو قرآن انہوں نے پڑھا ہے، کم سے کم جتنے پارے میں جو حافظ پہنچ چکا ہے، کم سے کم اتنا ان کو یاد ہو جائے اور اگلی تعلیم ان کے لیے جاری رہے۔ اگر اس میں ادنا بھی غفلت برتی گئی ہوتی، بالخصوص ہمارے محلے میں، تو آج کی دستار بندی کا یہ خوبصورت اور حسین منظر آپ کے سامنے نہ ہوتا۔ ہم اللہ کا شکر ادا کرتے ہیں کہ اس نے ہمیں ان بچوں کی آگے کی تعلیم کے لیے توفیق بخشی۔ لاک ڈاؤن کے دوران تعلیم سے کوسوں دور، دکان و مکان اور
खेत खलियान पहुंच चुके। इन बच्चों में कोई 15 पारे का हाफिज, तो कोई 20, कोई 25 पारे का हाफिज था। हमने घर घर जाकर उनके वालिदैन से बात की, उनको राजी कर पहले सामने अपने ही घर के कमरे में 20-25 बच्चों से फजर से पहले की तालीम और सुबह शाम हिफ्ज़ की तालीम का नज़्म किया। फिर बच्चों की तादाद में इजाफे को देखते हुए वफ़द इस्लाम हज़रत मौलाना सैयद अबुल हसन अली मियां नदवी रहमतुल्लाह अलैह की याद में कायम करदा इदारा हसनी एजुकेशनल एंड वेलफेयर ट्रस्ट के ज़ेर एहतमाम चलने वाले स्कूल अनंत इंटरनेशनल एकेडमी में मास्टर मोहम्मद गालिब और हाफिज मोहम्मद कौसर, मैं इनको मुबारकबाद पेश करता हूँ कि उन्होंने जब उनकी निगरानी में इन बच्चों को रखा तो आज अल्हम्दुलिल्लाह ये बच्चे जो आपके सामने में अपने सरों पर दस्तार को सजाए हुए बैठे हैं, कुरान पाक के 300 पारे मुकम्मल तौर पर अपने हिफ्ज़ कर लिए। 300 पारे का नाज़रीन, इस वक्त हम अररिया ज़िला के गैयारी गांव में हैं। यहाँ पे एक छोटा सा प्रोग्राम मुनाकिद किया गया था जलसा दस्तारबंदी के नाम से। हुआ यूँ कि लॉकडाउन में तकरीबन 9-10 माह से मदारिस बंद हैं, स्कूल बंद हैं, कॉलेजेस बंद हैं और तमाम तलबा अपने अपने घर पहुंच चुके थे। इस दरमियान तालीमी निज़ाम दरहम बरहम हो चुका था। छोटे छोटे बच्चों की बुनियादी तालीम को मद्देनज़र रखते हुए मौलाना मुसव्विर साहब ने गैयारी गांव में जो एक टेस्ट चलाते हैं, टेस्ट का नाम क्या है आपका? हसनी एजुकेशनल एंड वेलफेयर सोसाइटी के नाम से तो ये टेस्ट चलाते हैं, जिसके ज़रिए इंतज़ाम इन्हें कोशिश ये की कि जिन बच्चों का तालीमी निज़ाम अधूरा रह गया है साल का, वो उसको मुकम्मल करा सकें। तो इनफरादी तौर पर उनके घरों पे जाकर 2-2, 3-3 बच्चों का एक ग्रुप बना करके उनको इनफरादी तौर पर तालीम दी, उनकी तालीम को मुकम्मल करवाया और आज अल्हम्दुलिल्लाह उनमें से 12 बच्चे हाफिज़ कुरान हुए, जिसकी दस्तारबंदी का अमल आज मुकम्मल हुआ। आइए इनसे जानते हैं कि इनके अंदर ये शौक़ किस तरह से पैदा हुआ, ये फ़िक्र कहाँ से पैदा हुई कि बच्चों की तालीमी निज़ाम को दुरुस्त करने के मकसद से एक कोशिश जारी की, वो कहाँ तक कामयाब हुआ और तलबा के वालिदैन कहाँ तक खुश हैं, इनसे ये जानने की कोशिश करते हैं। और मौलाना दीगर तंजीम से भी जुड़े हुए हैं। ऑल इंडिया क़याम इंसानियत अररिया ज़िला के फोरम में ये एक रुकन भी हैं, उसके तहत भी काम करते हैं क़याम इंसानियत के नाम से। आइए इनसे जानते हैं। मौलाना, सबसे पहले मैं NN न्यूज़ में आपका इस्तकबाल करता हूँ, खैर मकदम करता हूँ। बहुत बहुत शुक्रिया। आपसे जानने की कोशिश ये है कि आपने बच्चों के तालीमी निज़ाम को जिस तरह से यकजा किया है और उनको एक पाए तकमील तक पहुँचाने की कोशिश की है, तो ये ख्याल किस तरह से आया कि लॉकडाउन की सूरत में जब के तमाम इदारे बंद थे, कॉलेजेस बंद थे, तमाम इदारों से जब ये बच्चे बाहर आए, यूपी और हैदराबाद, बेंगलोर, कर्नाटका, इन सब स्टेट्स में ये बच्चे तालीम पा रहे थे, लेकिन लॉकडाउन में कोरोना काल के दौरान में जब वहाँ से ये बच्चे बाहर से अपने गांव में पहुँचे हैं, तो हमने ये देखा कि ये बच्चे कोई 20 पारे का हाफिज़ है, कोई 15 पारे का हाफिज़ है, कोई 25 पारे का हाफिज़ है। अगर इन पर थोड़ी तवज्जो नहीं दी गई, ये तो ज़ाय हो जाएंगे। ये अपने खेतों में पहुँच चुके थे, दुकानों में पहुँच चुके थे काम करने के लिए, कुछ फैक्ट्रियों में पहुँच चुके थे। मैंने इनके माँ बाप से जाकर के बात की, भाई आपके बच्चे ज़ाय हो रहे हैं, आप हमें दीजिए, हम इनको पढ़ाएंगे। तो हमने सबसे पहले फजर की नमाज से पहले जो तालीम होती है हिफ्ज़ की, मैंने वो तालीम का आगाज़ किया फजर से पहले और फजर की नमाज के बाद, और सुबह की तालीम और शाम की तालीम, ये 3 तालीम मैंने शुरू की। और उसके बाद ये बच्चे इस लायक हो गए कि अब ये ढर्रा इन्होंने पकड़ लिया, फिर एक लय मिल गई उनको तालीम। हाँ, एक लय मिल गई। अब ये आ गए, फिर ये पुराने निज़ाम पर फिर ये आ गए। फिर हमारे हज़रत मौलाना सैयद अबुल हसन अली मियां नदवी रहमतुल्लाह अलैह के नाम से कायम करदा एक इदारा है, हसनी एजुकेशनल एंड वेलफेयर ट्रस्ट है। उसके तहत में 2 स्कूल्स हैं हमारे, एक तो अली पब्लिक स्कूल है और दूसरा अनंत इंटरनेशनल एकेडमी। इन बच्चों को हमने वहाँ पर शिफ्ट किया। हमारे साथ में ये हाफिज़ मोहम्मद कौसर साहब हैं, ये इन्होंने इनको पढ़ाया, और एक और हैं मोहम्मद गालिब, ये जो इसको डायरेक्शन में इनके चल रहा है। और अल्हम्दुलिल्लाह इन बच्चों ने वहाँ पढ़ा और अब ये इस लायक हो गए थे कि इनको दस्तार दे दिया। इन बच्चों की मांग थी कि आप हमको दस्तार दीजिए, शौक भी होने के बाद हमको दस्तार दीजिए मौलाना करने का। ठीक है, फिर अपने ही मुकामी उलमा को ही, बाहर से किसी उलमा को हमने नहीं। हमारा लॉकडाउन का ख्याल रखते हुए, लॉकडाउन का डिस्टेंस का ख्याल रखते हुए आपने इस तरह तमाम मैं अपने शेख हज़रत मौलाना सैयद बिलाल अब्दुल हसन नदवी साहब से
मैंने मशवरा भी किया, मैंने कहा हज़रत एक दुआया नशिस्त है जिसको इस इजलास की शक्ल मिल गई, बच्चों ने कर दिया इसको करके, बस डिस्टेंस का पालन करते हुए कोरोना काल में ये इजलास अल्हम्दुलिल्लाह आज हो गया। और तकरीबन 12 बच्चों को दस्तार मिला, उनमें से 20 से 25 बच्चों को लेकर के हम अपने ही मकान के एक कमरे में, 2 कमरे हमारे, एक कमरे में हम इनको लेकर के बैठे, सुबह शाम की तालीम दी। उसके बाद ये स्कूल अनम इंटरनेशनल एकेडमी में ये बच्चे अल्हम्दुलिल्लाह ये फारिग हुए हैं। आज उनको काबिल मुबारकबाद है इसके लिए, आपकी ये बच्चों के अधूरे तालीम को आपने मुकम्मल कराया और आज वो दस्तार हिफ्ज़ से क्या कहते हैं सरफराज हुए। इसके लिए एक बात और जानना चाहेंगे, जो आपके ज़ेर इंतज़ाम जो 2 स्कूल का भी जिक्र किया आपने, तो स्कूल में तालीमी निज़ाम कहाँ से कहाँ तक का है? ये नर्सरी से लेकर के 8 तक का उसमें हमने वो कर रखा है, लेकिन 5 तक की तालीम होती है और बच्चे हमको मिल रहे हैं। अब 8 तक की तालीम का भी नज़्म इंशाअल्लाह हो जाएगा। हिफ्ज़ दीनी शऊर की बेदारी के साथ साथ हम उलूम असरिया की तालीम देते हैं, हिफ्ज़ की तालीम भी है।